माटी के मूर्ति से हंसेली मुस्काई के अजबे रूप सुहावन लागे दुर्गा माई के इहे माने है। धनी है निर्मल भाई, धनी है जा निकल गई ओझा से मरिया हो जा। एगो माई के गाई भम को पचरा, अपना माई से बढ़ के देवी, बाप से बढ़ के देवता दुनिया में केहू ना होला। एक विद्वान का कथन है, जिस घर में माता पिता हंसते नहीं उस घर में कभी देवी देवता बसते नहीं। अपना माई बाप के एक लोटा जब पानी नहीं खाते आ दौड़न चल जाता रहा बड़ा हम भोला बाबा पागल थोड़े हैं। भोलो बाबा कहेला ई जेकर जामल है जब ओकर ना भई, ई जेकर जन्मल है जब ओकर ना भई तई हमार होई ले जाओ ना पढ़ारा तर वही ले लिए जो। अपना माई बाप के सेवा करो। जन माई तरह के 9 महीना गर्भ में रखले बड़ी, जन माई तरह के अपन दूध पियोले बड़ी, अपना माई बाप के सेवा करब तबे तरह के मेवा मिली। तो तने को माई के पचरा गाई और ओकर बाद में तने को हमनी के दुल्हे सरकार पर आशीर्वादी गीत गाई दिया। तो लालबा तरवर मोती आरा जड़ल बाय चरवा ए मोहिया हो कि निमिये नुतरवा तमाई मोरी लावली दरा बरावा हो कि निमिये नुतरवा माई मोरी लावली दरा बरावा हो कि निमिये नुतरवा। तिवारी जी बड़ा दिमाग के तेज आदमी न है। 82 4 भाई बड़ा है। छोटका भाई का नाम है पेंटर, पेंटर जी नाम हो। अभी उनकर शादी ब्याह नहीं के भइल। 10 दिन पहला बा अभी जान जाए जे आई रहले से देखना हरू हमहू रहने हो जे छपरा रहे प्रोग्राम चल गेली इनके के हैं। अपना भैया से कहले कि सुनो बड़ा माल वाला पार्टी हो, बढ़ा चढ़ा के बोली हो। कहले कि मतलब कोनो चीज एकदम बढ़ा चढ़ा के बोले के बा। जैसे खेत में 2 बीघा तो कह देबो के बाकी 20 बीघा बा। कोनो चीज बढ़ा चढ़ा के बोले के बा। घर बाटे एक जगह तो कह देबो के बाकी 2-3 जगह बनता। अब मान लेते नहीं जे जी जी मड़ाई बाटे एगो तो कह देबो के बाकी 10-20 को मड़ाई बाड़ी। माने डाल दियले जे कोनो चीज माने कहे के मतलब बढ़ाइए के कहे के। आइला सतिल कहरू कहले जे बबुआ तार नाम का हो? कहले जे हमार नाम श्री श्री 108 श्री श्रीनगर पेंटर बाबू। कहले जे भाई तार नाम तो बहुत लंबा बा। कहले कि तब पिताजी के नाम? कहले कि श्री श्री स्वर्गीय श्री महात्मा बाबा। कहले कि तब ठीक है बा। बबुआ बाबा के नाम? कहले कि तारा बाबा के नाम? कहले कि स्वर्गीय श्री मान सम्मान दीनानाथ तिवारी जी। कहले जे भाई कोनो चीज में तार बहुत आगे कम बना के कहतर। कहले जे बबुआ तारा हिस्सा पर खेत पधार। कहले जे हिस्सा पर तो हमार 22 बीघा ले कम ना पड़े। लगले से ऊपर नीचे तक सकब जाके ना। कहले कि भाई सकब जाके ना सकब जा हमने के दूसरा जगह आगे बढ़ी जा। कहले जे बबुआ घर दुआर? कहले जे घर दुआर का मत कही। एजा देखते बने छपरा में बनते बस सिवानो बनता। दिल्ली में ले आइल है जमीन अभी लगल है। अब माने अभी 3 दिन पहले का पैना दियल बा डुमरसन बाजार पर। कहले जे अच्छा ठीक है बा। तले इनका भैया का खोखी आ गई। लगले खोखे
सुरहुरी ना होला लगले कहले कहलो जे बबुआ तारा दामा के बीमारी हो का कहले जे हमरे ना हमरा खानदान में दामा टीबी सब को ये जान जान पूरा एकदम भर ले अब कोनो चीज के कमी नहीं चट देना उठल पट देना भाग गई धन्य तिवारी जी इनकर टीका देखी नचनिया के ओठ लाली के टीका मार ला ए बाबा एगो चनन किन लो एगो रोरी किन लो ठीक बा अच्छा लागी अभी कहला पहुंचत रहे हमरा बुझाता इनकर कपार छील दिए त 1.5 साल कम ढील ना निकली अभी ढील लौकते बड़ा सा दादा हिलावा बाबा हवन अरे बाप रे बाप ठंडा में हमारे बुझाता जे 16-17 दिन बोले अब एक सकरातिया के नहाए के बा 14 जनवरी एने ओने ना हां काहे से कि नहाए वाला आ कपार छिलवावे वाला आ सेटिंग करे वाला मैं प्रधान के जिम्मा देता मैं जना लोग सतीन चिकन रही है वो है भैया भा लागो अढ़ाउल के हरवन शोभे माथ पर गजरवा ए मैया हो कि निमियन उतरवा तब बघावा बैठल बा गजरवा हो कि निमियन उतरवा तब बघावा बैठल बा गजरवा हो कि निमियन उतरवा बाबा परमादरणीय रामजी राय जी के तरफ से बहुत बहुत रुपए देने पुरस्कार राय जी का हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा जय देखो समय ना भाई 2-4-10 गो कुर्सी होखे तो हमरो आदमी आइल बड़े आए हां हां कुछ होखे तो दो काहे से कि हमनी के गौनाई में धीरे-धीरे लोग जुटेले जी जी हमनी के जना चली ले जा तो हमनियों के 10-20 गो आदमी आवेले जी जी कहां से कि मैं देखत ये समयाना में कोनो में ऑर्केस्ट्रा बात तो खाली लोग जाई आ घूम के आ जाई लेकिन टिकी लोग यही बरती हम टिकबे करी ले जी जी लेकिन टिकी है लोग अब जब बैठे के जगह रही तो भैया एक ही आसरवन बाटे शिकारी के पचरवा मैया हो कि निमियन उतरवा तई बुढ़ावा गावे या ठोपहरवा हो कि निमियन उतरवा बुढ़ावा गावे या ठोपहरवा हो कि निमियन उतरवा अब एजे ले गुतने दुल्हे सरकार जी आशीर्वादी गीत गाई।